धिक्रावन्नाम् अकार्षं ज्येष्णारस्वस्य वाजिनः सुरभिरामकाः कृत्णाम् आयुधं उदार्शत स्वचित्रेण पवित्रेण सूर्यस्य नमः माध्वीन सन्तोषदेहि मदनक्तमसूर्य माध्वीकवो भवन्तुनः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः मधुपर्कस्नानं समर्पयामि मधुपर्कस्नानं स्वादमिन्द्रायां सुहवेत नाम्ने स्वादमित्रावरणाय वायवे बृहत्नाभ्याः शर्करः स्नानं समर्पयामि शर्करोदकेन स्नानपूर्वकं मूलमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि ओम श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः अभ्येतरेवन्नाम् ओम श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः फल पंचामृत स्नानपूर्वक द्राक्षः खर्जूरः पंचामृतस्नानं सह श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः नारिकेलपरोदक स्नानं राज्यं महाराज महावत्यम् उत्तरं दर्शयामि अर्घ्यं समर्पयामि जयेन्द्रारमण गोविन्दो आंजनेयवरद गोविन्दो लक्ष्मीवरद गोविन्दो सत्यवान वेणुगोपाल स्वामी पादाल गोविन्दो श्रीकृष्ण परमात्मा पादाल गोविंद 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 योवैदां ब्रह्मणो वेद अमृतैनं गतमातराः एतस्मिञ्जनानीलग्रीवं विलोहितः उदैनं गोपात्रिषुधार्यः समर्पयामि परमानन्दबोधाद्यो निमग् राजा